नमस्ते, प्रणाम। हम अंगू सिंह और आज बानी हम ग्राम बखरी में जौन आज हमने एगो नया पता चलल है कि यहाँ सुधा के डेयरी बावे। पनीर मिलेला, दही मिलेला, बाकी बहुत सारा आइटम बा, दूध भी मिलेला। यहाँ देखिए घर बा बहुत बड़ा, ये बा श्री राजू सिंह के घर और यहाँ व्यवस्था बा सब चीज़ के। आई लस्सी उस्सी सब व्यवस्था बा, तो आई यहाँ राजू भैया से पूछल जाओ का व्यवस्था बावे। देखिए यहाँ काफ़ी सारा भंडार लागल बा, पानी बोतल के होलसेल रेट में सब यहाँ सेल होला, सब होलसेल बा। यहाँ हाई एथी बावे, ये रसगुल्ला बा होलसेल सब बावे और पत्तल के भी होलसेल बा। यहाँ एक जगह रहुआ सब सामान मिल जाई और यहाँ गिलास भी पड़ल बावे होलसेल रेट में। यहाँ में छोटा मोटा टेम्पोरी रखल बावे, बड़ा गोदाम अलग बावे, पूरा भंडार बावे। गर्दा तनी पड़ गई बा, बाहरी में खुला बाबा, सेल होता तो साफ होके चल जाला। ठीक बा। देखी पत्तल मशीन के यहाँ मशीन बैठावल गईल बावे और यहाँ भैया जी के कार्यक्रम चलेला। ई मोटर द्वारा बावे, लाइन पर चलेला, ऑटोमेटिक मशीन बा, अपने से काटी दोना पत्तल। पत्तल बावे सब लागल बा, काफ़ी सेल में जाता है। गिलास भी बावे, यहाँ सब व्यवस्था बा। आ भैया यहाँ बानी साथ में, वहाँ के भैया बानी इहो के वहाँ साथ में हेल्प करेनी, सब कोई बावे। आई पनीर हमनियों के ले बन जा देखिए जाता पनीर। विशाल बाबू हमारा गाड़ी चलावता रहे। आई राजू भैया से मिली जो यहाँ के खुद के मालिक बानी है के सब देख रेख में होता है। ई का राजू भैया जी? ई दही है, दही बा, सफल मटर जौन सफल मटर बा ना। तो कहाँ दूर तक लोग सेलिंग करे नी? पूरा ढाला, मतलब सिवान ढाला से ये पर हमारे एरिया बा पूरा। और गाँव कहाँ भाई? बखरी। बखरी देखिए हम बखरी बहुत दिन बाद आयल बनी, तो हमारा मालूम चल कि राजू भैया इतना बड़ सेलर बनी। नाम के मोहताज तो आज यहाँ के देखला से मालूम चल कि इतना बड़ सेलर बनी। और का बावे? पनीर बा, हरा मटर बा, पत्तल बा, गिलास बा, पानी बा, पनीर बा, दूध बा, दही बा, घी बा, लस्सी बा, इतना सब बावे। सब होम डिलीवरी हो जाला पे खोला तो भैया यहाँ के दूर तक ले, गोपालगंज तक ले भैया, तनी सिवान तक ले बताई। तो जेकरा भाई यहाँ चाहिए होलसेल रेट में आके पत्ता में लेके जाओ। चैनपुर भइल, रघुनाथपुर भइल, एने आसपास के अपना क्षेत्र के हरनाथपुर के भइल लोग, हरनाथपुर से हम आइल बानी। खुद हमारा घर शादी बाज विकास सिंह चाचा जी घरे भाई के छोट, तो पनीर हमने के यहाँ से जाता ना जी पैक होके। तो ये वीडियो के माध्यम से केहू आई तो कुछ छूट मिली नू? बिल्कुल मिली, क्योंकि सबसे पहले का प्राथमिकता ये चीज बा कि हर आदमी के हमने के छूट देता नहीं सब, क्योंकि 5 गो कंपनी के हम डीलर बैठल बने। बाकी पहले डीलर लोग सिवान में बैठे, लेकिन एगो देहात में आके लोग के हेल्प करे खातिर ही हमारा दिशा में काम चलता। तो भैया लो वीडियो के थ्रू आओ लो अंकुश कुमार सिंह के आईडी से और यहाँ भैया से बोली लो, रवो लोग के जरूर छूट मिली। आज भैया के नंबर नहीं के तो हमके कमेंट कर लो, भैया के नंबर रवो लोग के मिल जाई और रवो लोग के पर्ता में सब काम हुई। शादी ब्याह के हर व्यवस्था, पत्तल, गिलास, मटर, पनीर और लस्सी, दूध, दही, घी, पानी बोतल, इतना सब सुविधा बा। वीडियो जरा लंबा हुई तो बोले के राधे राधे। राधे राधे।